हजूर सलाजरत फातिमा जोहरा निकह कराया हजरत अली सलमाम से नियाण को पुछ वो प्रपोजल बिहार भी घा आया हजूर जन वट ये ना तोड़ो छोड़ो हजरत अली सलमाम प्रपोजल हु प्रपोजल हुआ जैसे हजरत फातिमा जोहरा खातूनी जन्त कबूल न कया हजरत अलीसम प्रपोजल आयो उन्हें कबूल किया शरीत हलण इन वक्त थोड़ी मायूसी असा के ऐसा योगा तो तुम शहीद कायदेजम जुल्फ्कारी भुटे की गाल बिल्कुल तीहु दौर भी जी तरह दिखो भुटे साहब के जो मैंडेट हो न सही नाइनटीन सेवेंटी वो वो टू थर्ड मेजॉरिटी हुई समझी न को फुल फ्लैज प्राइम मिनिस्टर हो पे तो प्रेसिडेंट हो पर पे तो मार्शल एडमिनिस्ट्रेटर भी हो प्रेसिडेंट थ्राइम मिनिस्टर थोड़ा त फुल फ्लैज अथॉरिटी थिए थो उमेदु करे त पंहिंजे हलके जा पंहिंजे वर्करनि जा इलाइके में सिंध काउंसिल जा मेंबर टिकेट होल्डर एम पी एम एन ए सेनेटर त उहे पंहिंजा मसाला पेश कनि सिंध काउंसिल में न कंदा ॿियो किथे कंदा पर साईं जो हुकुमु अखियुनि ते त हिकु माण्हू ॻाल्हायो बाक़ी न ॻाल्हायो हलिया वियासीं साहिबु ई न कंदो हुओ कंवेंशन मीटिंग सिंध काउंसिल थींदी या वर्कर्स कंवेंशन थींदी सॼो ॾींहुं साईं हलंदी हुई ऐं जो शाम ताणी माण्हू रहिजी वेंदा हुआ ॻाल्हाइण खां त शहीद क़ाइदे आवाम जो इहो पॉलिसी हूंदी हुई त चवंदो शामियाने बि लॻियल हुजनि कुर्सियूं पयूं हुजनि वरी सुबुह नवें बजे शुरू कंदासीं साईं लाड़काणे में हिकिड़ी कंश प्राइम मिनिस्टर ज़ुल्फकार अली भुटो एस प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान टे ॾींहं हलाई छो जो डिवीज़न जा माण्हू जेके आयल सखर डिवीज़न बि उते हुई उहे ॻाल्हाए न सघिया पिए सभु ऐं हिकु हिकु वर्कर खे ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनई वरी उथी ॿी मिंट लॻेसि या पंज मिंट लॻेसि वरी उनजो जवाबु उन ॾियणु वरी ॿियो वर्कर कॉल थिए वरी उथी ॿी उनजो जवाबु वरी टियों टे ॾींहं लॻातार त वर्करनि में मायूसी जेका आहे उहो निकिरी वेंदी वरी आयो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जो दौरु त हाणे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा खे बदनसीबी सां कॾहिं सिम्पल मेजॉरिटी बि न मिली एटी एट में बि न मिली ऐं नाइंटी थ्री में बि न मिली मोहतरमा शहीद राणीअ जी जेका ॿई गवर्मेंट्सूं उहे कोलेशियन गवर्मेंट्स सम्झी वियो न पर हूअ एॾे पाए जी लीडर हुई जो उन ई ॻाल्हि खे कवर करे वेंदी हुनजी डीलिंग ऐं हुनजी सियासत हुनजी सोच उनजो ॻाल्हाइणु उनजो जेको पर्सनैलिटी ऐं कैरेक्टर में जेका अट्रेक्शन हुई करिज़मा हो त मुखालिफ़ माण्हू अज़र ख़ान जहिड़ा माण्हू बि मोहतरमा जा क़ाइल थी विया ऐं पाकिस्तान डेमोक्रेटिक अलाइंस में अची शामिलु थिया त हाणे इहो त मां बि तस्लीम कयां थो त जिनब आसिफ़ अली ज़रदारी साहिब जो असांजो सदर आहे पाटी जो को चेयरमैन आहे उहो पेरेज साहिबा जे कैलेपर जो लीडर न आहे उहो पाण खे मञींदो आहे उहो पाण चवंदो आहे तव्हां ॿुधो हूंदुसि त मां बि मुंहिंजी लीडर बि मोहतरमा बेनदीर भुटो साहिबा जी ऐं ॿियो हाणे अञा वीक कोलेशन गवर्नमेंट आहे असांजा कुल वन ट्वैंटी फाइव फोर एम एन एस आहिनि मुंहिंजे ख़्याल में नेशनल असैम्बली में ट्वैंटी फाइव ट्वंटी फोर आहिनि एम क्यू एम जा छह आहिनि फंक्शनल लीग जा तेरहं आहिनि जा चारि पंज छह मौलाना फज़ुल रहमान जा आहिनि फाटा टाटा पाटा हेॾो होॾो करे वञी गवर्नमेंट सां ठाही आहे पोइ बि असां वटि मेजॉरिटी न आहे नवाज़ शरीफ़ जी सपोट ते असां हलूं था इहो त फैक्ट आहे न साईं त हाणे इन कमज़ोरीअ सां हर कंहिंखे सेटिस्फाइ कीअं करे सघिबो त ज़ाहिरा वर्कर असांजा वर्कर मुंहिंजो तव्हां ॾाढो अहम सुवालु पुतो आहे मां सिंधी पीपुल्स पार्टीअ जे वर्करनि खे हाणे मुखातिबु आहे त उहो महिरबानी करे हक़ीक़त पसंदी जेका भुटे साहिब जी रियल पॉलिटिक्स हुई मोहतरमा बेनीर साहिब भुटो जी रियल पॉलिटिक्स हुई त उन खे ॾिसनि कराची जा जेके असांजा दोस्त आहिनि उहे उर्दु स्पीकिंग पाटी में एम क्यू एम जे हाणे कराची एम क्यू एम जे हवाले आहे त हाणे एम क्यू एम जे सपोट सां त असांजी नेशनल गवर्मेंट आहे त असांजा जेके वर्कर आहिनि उहे मायूस न थियनि ऐं उमेद रखनि साढा टे साल ऐं वरी जो सुठी कारगरी थी थींदी त आवाम ॾे वेंदासीं वरी इलेक्शन अचे ऐं होपफुली सिम्पल मेजॉरिटी मिली वञे नवाज़ शरीफ़ वार हरूभरु हैवी मेंडेट बि असांखे न घुरिजे त मथो ख़राबु थी वञे हिकिड़ी सिम्पल मैंडेट मेजॉरिटी मिली वञे नेशनल असेम्बली में त कम थींदा पिया पर असल सवालु इहो ॾिसणो आहे साईं त मुशरफ़ जी गवर्नमेंट ऐं नाइंटीन नाइंटी सिक्स खां वठी नाइन जेका नवाज़ शरीफ़ जी गवर्नमेंट इन्हनि ॿिन्हिनि या नाइंटी सिक्स खां वठी टू थाउसंड एट ताईं इहे साईं थियनि था ॿारहं साल इन्हनि में माण्हुनि खे डाउन साइज़िंग राइट साइज़िंग जे बहाने सां नौकिरियुनि मां कढियो वियो पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट आई आहे टू थाउसैंड एट में त उहे बहाल बि थिया आहिनि निकितल ऐं वधीक नौकरियूं बि मिलनि थियूं हाणे इहा बि हिकिड़ी हक़ीक़त आहे त सत्रहं करोड़ आवाम गवर्नमेंट न ॾेई सघंदी कुझु माण्हू पंहिंजो बि हथु पेर हणे भई अंग्रेज़ी जी कहाणी आहे त हिकिड़े देगिड़े बोड़ ते टे बोर्ची पीआरियो त हिकिड़ो लूणु विझी वियो ॿियो ॿिए न ॾिठो वरी उहो आयो उन बि विधो टियों बि ॿारियो वरी उन आयो उन बि विधो लूणु त ॿोड़ी सॼो लूण थी वियो त हाणे एम एन ए बि आहे इलेक्टिड एम पी ए बि डिस्ट्रिक्ट में इलेक्टेड आहे वरी नाज़िम बि इलेक्ट कयो त टे नुमाइंदा थी पिया हिकु ई जाइ ते त हाणे कमु हलाए केरु एम एन ए चवंदो मां हलायां एम पी चवंदो मां बि नुमाईंदो आहियां आवाम जो मां हलायां नाज़िम चवंदो त मां सॼे ज़िले जो नुमाईंदो आहियां मां हलायां ऐं ॿियो असां एॾा हसूदा बि न आहियूं न जो टे टे सिस्टम जा ख़र्च बर्दाश्त कयूं त इहो एम एन एम पी वारो सिस्टम जेको आहे न साईं इहो बहितरीनु आहे इहो काफ़ी आहे इहो जॾहिं बि मिल्ट्री डिक्टेटर ईंदो आहे उहो लोकल बॉडीज़ जो घोड़ो जेको आहे उहो संज विहारे हुन ते पाण वेही रहंदो आहे पोइ चवंदो आहे मूंखे आवाम जी आहे लोकल बॉडी सिस्टम पैदा कीअं कयो ईजाद कंहिंजी आहे इंट्रोड्यूस कंहिं कयो इहो आमिर अयूब ख़ान कयो जेको जीअं पहिरीं मार्शल आहे मुल्क में उणिवीह जो सौ अठवंजाह में उहो पाण खे हिकिड़ो लेजिटिमाइज़ करण जे लाइ हुन बी डी सिस्टम आंदो पोइ वरी बी डी मेंबर हितां डुकिजी वेंदा हुआ रेलनि ते ऐं जंहिंखे चवां बसुनि ते सरकारिनि ते कराची में उन, थे, उन जी मीटिंगा थींदियूं डिक्टेटर साहिबु ईंदो फ़ोटू निकिरंदा टीवियूं कॅमरा अख़बारनि में त इहे साईं आवामी नुमाईंदो आहे आयो बंदूक जे ज़ोर ते वरी थी वियो अवाम अवामी नुमाइंदो त इहो आमरनि जो इहो राज आहे इहो सिस्टम आहे नाज़िम नाज़िम सिस्टम जेको आहे न चेयरमैन नाज़िम पेटी सिस्टम इहो आमरनि जो आहे ठहियो आहे <laughs> ड्रेनेज जो नालो टियों दफ़ो ठहे थो पियो